जे जीअ खे लॻो आ सिक भरियो सौदा, लूम लॻी थन देस जी परे परे फैलाव, रही ॾूराहें पूर पवन अचे सिंधुअ जो परलाव, पिछड़ियल खे थियो समाव त वतन विलोड़े में आहे। रही ॾूराहें पूर पवन अचे सिंधुअ जो परलाव, विछड़ियल खे थियो समाव त वतन विलोड़े में आहे। कांगल मिठड़े मुल्क मां जो न्यापो पहुचायो, कांगल मिठड़े मुल्क मां जो न्यापो पहुचायो, शाल जवानी माणियो मिठड़ा नाणन ढेर कमायो, कूंजूं सालों साल वरन थियूं, कूंजूं सालों साल वरन थियूं, थव कोन अचण जो सायो, वाट वझाई उभ निहारियो मोट त पागे प्यारा, दुआ असीसन साण ॾिनाई जीजल जो पैगाम, दुआ असीसन साण ॾिनाई जीजल जो पैगाम, घर तड़ उजड़िया ऋण ॿारियाऊं, केच कुठिया केच कुठा वरियाम, जिगर जलाए आंड्रा साड़ियाऊं, नालो थियो इस्लाम उगरो थियो अंजाम, नज़र वराए लाल पिड़ीअ ॾे, जिगर जलाए आंड्रा साड़ियूं, नालो थियो इस्लाम उगरो थियो अंजाम, नज़र वराए लाल पिड़ीअ ॾे, ससुईअ पेर फटिया पर पुनल पेच अणागो कीन छॾियो, मारुई कैदन में फतकी पर पेकन जो सत कीन लोयो, शाह इनायत अढ छिकींदे छा त ॾाढ ॾुखन खे ढोयो, नेठ त लायो थींदो सजायो वरंदो वाव मिठो, कुॾंदा आया जवान जमाण जिन मुछ जी सह लहसन सारी, कुॾंदा आया जवान जमाण जिन मुछ जी लहसन सारी, हारीअ जे उसरण जी कई तीअं थक लॻुस का पारी, पेरन में बाईताल मची वियो कोहियारियल आज़ारी, करहन कुकारी बारी घेरन में सोढ़ो घुटजी, मैदानन में वाचूड़े जा वाव जी सामाणी, भिटुन तां घमसान कंदे थे वारी जोर उडाणी, बंद भनी दरिया उछलियो अजगर पलटियो पाणी, उत शीरी सूमरे जी न्याणी, जे असमत ते हथ कंहिं त खयो, चओ जंहिं बि खयो, चओ जंहिं बि खयो, जे बि हुआ गुनाहगार हुआ, नापाक कुधा किरदार हुआ, कंहिं सुर्ख रंगी खेसाना मोरी ऐं ठोड़ी फाटक जित सिंधियुनि जो रत रेला वयो, अमीर अली जादल महंगी नज़ीर अब्बासी इकबाल हसपानी, जुल्फकार भुट्टो कमाल रामू रूपचंद रज़ामन बंगलाणी ऐं ॿियनि केदन खे छीछलाए कंहिं मारियो, कंहिं पीड़ायल जो भोक ॿुधो या आज़ारियल जी चीट ॿुधी, जा झूंकारे थी कन कन में रग रग जा थी रोम पटे ऐं बेचैन करे थी शाम असुर ऐं रातियुनि में पई ढूंढाड़े, से दाहूं ॿुधी केर वेहंदो माठ, लुछबो पुछबो कुछबो नाहियूं कोन नाहियूं कोई काठ, यादि कंदे थो हिरास पवे ऐं उभरनि ॾकणीअ जा सीसराट, पढ़ो रोज़ानी अख़बार ताज़ो ताज़ो समाचार, सकरन में शहराद कुरान शरीफ जी तलावत कंदे नौजवान जीपन हेठां जी भाॾा विया छिछड़जी विया, पितकड़े लाखा ॻोठ मथां हेलीकॉप्टर बम बरसाया, हैरपुर नाथन शाह में फुटियूं पोईंदड़ मर्द ऐं ज़ालूं क़त्ल थिया, गभरू जवान घरतड़ बस्ती मां हकाला विया, फौज कट लॻी अथनि धाड़ेल करार कया विया, ही कंहिंजा हुआ फरमान हुकुम, कहिड़े हाकिम कया सितम, चओ वतन जो प्यारा खणी कसम, नस नस थी चुभे पल पल थो पुछे आहे कोई दाद, नेण न माण्हू सिंधी पुछे ॿुधंदो को फरियाद, छा ख़ामोशीअ में सहंदासे या कन कूट साटे वेहंदासे, तिन नंगी संगी नुन वारनि ॾिस खाव किथा विधा केॾा गहरा, फटकन सां सटकियाऊं केॾा गोलियुनि मारिया कीअं वेचारा, तिन खाकी वर्दी वारियुनि
फौजुन कसम बखाधा कूड़ा कारा मजहब जे झंडन हेठा डोह ढकियाऊं केॾा सारा कियां खड़ खड़ कन थियूं टुटल हॾियूं जियां टड़ टड़ हलंदियूं मशीन गनियूं कियां धड़ धड़ किरंदा लाश ॾिसूं कियां सीना चीरे चाक कयूं कियां ॿारनि में भट ॿारियूं ऐं शोलनि में लिपटियूं भूंगियूं जियां झोलनि में पिया लुक सड़नि तीअं बाहि जूं ॼिभियूं पे पजरियूं जियां बिज खॼे पई ककरनि में तीअं बिजलियूं भयानक पे कड़कियूं ॾिस फुटल जवानीअ ते ज़ंजीरूं ॾिस फुटल जवानीअ ते ज़ंजीरूं ॿुध अलड़ जवानीअ जूं चीखूं ऐं बेवा औरत जूं आहूं छा तिन जा कौड़ा पार विसारे मोननि में वो विझंदासीं किन गैरत ते संदरो ताणे वरजाए वर पुछंदासीं छो पंहिंजनि ते ही कहर कयुव छो हमवतन ते वैल कयुव छो मज़हब जो मुल मोह धारे हर काई खिलाफत ख़त्म कयुव जिन दिल खे चीरे अछो ॾिनुव तिन ते ई फिट लानत पई जिन दुख सुख में थे दिल वरतव तिन जाई नेतर वया सुकी जिन ब्रादर ॼाणी पनाह ॾिनव तिन जई पुठ में लॻो छुरो जंहिं जी जल गोद में प्यार ॾिनुव तंहिं जो था उज़वो कपण घुरो जंहिं धरतीअ जे कण कण में रहमत जंहिं धरतीअ जे कण कण में रहमत तिन लोक निमाणनि ते हीअ ज़ुल्मत ऐं तिन जा घर पाईमाल करे मढ़ियव अबोझनि ते ई तुहिमत जीअं ओझल नेणनि मां टिमंदो तीअं धूड़ मंझां ओबर उथंदो इहो सिंधियत जो आवाज़ ॿुधो हीअ मासियूं मत जी मदाह ॿुधो सुणी पंहिंजे ज़मीर खे लोॾियो धोॾियो जो गुज़रियो कीअं विसरी वेंदो धोॾे धोॾे वरी पुछो छा वक़्तु अणांगो वरी त न ईंदो जिन राहुनि ते कूंथर कुठा से मिटजण जूं नाहिनि राहूं जिन राहुनि ते कूंथर कुठा से मिटजण जूं नाहिनि राहूं जिन पे उसूलनि ते अटकिया से विसरण जूं नाहिनि बायूं जे माज़ीअ ते कोई ध्यानु न ॾियनि जे माज़ीअ ते कोई ध्यानु न ॾियनि से सदमा वर ई सहंदा जिन पोयाड़ीअ जी थी वेसर से वक़्त जा मारिया ई रहंदा वक़्तु सदा पोइ वरजाए वक़्तु सदा थो वरजाए तारीख़ सदा थी दुहिराए सोचियो हीअ इतिहासी साइद जे हुया सिकंदर शहनशाह जे हुया सिकंदर नादिर शाह हिते आया मुग़ल अफ़गान वॾा अंग्रेज़ हुया जे शहनशाह सभु ख़ाक थिया रमंदा ई रहिया ही मिठड़ो वतन महरान रहिया हीअ मोहबत जी मख़मूर हक़ीक़त हीअ सहब सुलूकत सिक जी अक़ीदत सा पुछी पुछी वर थी पुछे सा पुछी पुछी वर थी चए ही राज़ थी पिया मिठड़ा तुंहिंजी वसीयत प्यार कयो तिन परचण वाजिब होड अजाई सहणी नाहे विढ़ड़ो झिड़णो झगड़ो नाहे पर जायज़ हक़ खे छॾणो नाहे जो वीरानो थो ॿियनि खे लॻे सो भाग भरियो भंडार वतन हित मिटीअ जी सुगंध सुहे ही बागन गुलड़न जो गुलशन हिन मुल्क जी मिठड़ी क़दीम ज़बान सिरुन भितियुन पत्थरन पे ॾिठा रंगीन ज़मान चौखंडी कब्रुनि ते ॾिसो आहिनि नक्श कमाल दुनिया में चिट सालीअ जा दिलकश मिसाल हर मज़हब जो थे आदर हिते हर मज़हब जो आदर थे हिते इंसानियत जो क़दुरु हिते ॿियाई चवंदा बन पवे जो जंहिंजो वैसाव शाल रहे हिते आए वए खे मान मिले हक़ महिमाननि ते सिर बि ॾिजे पर हमलो कयूं त पिड़ न ॾिजे सूर सही थिया न्याव गुरू की न झुकंदासूं सूर सही थिया न्याव गुरू की न झुकंदासूं मरीसूं सिंध न ॾेसूं छाती ठोके चवंदासूं सूर सही थिया था न्याव गुरू की न झुकंदासूं मरीसूं सिंध न ॾेसूं छाती ठोके चवंदासूं भल दिल जे सठा से चीर रहन सच त चऊं से कीअं भुलजनि
आबाद रहे शर प्यारो वतन, रहे रत खे रत जी याद सदा, सुहिणी प्यारी जीजल सिंध, सिंधड़ी तोता जिंदड़ी गोरी, कोन्हे उन में शक ज़री, सिंध सदाई जी हली रहंदी, मिठड़ी महबूबाणी सिंध, हीअ त्वारीख़ी लहजे जी सदा, हीअ सिंधियत जी मासूम मदा, सिंधड़ी तुंहिंजा सूर शालन विसरनि कंहिंखां। इहा आहे मुंहिंजी इन खां वधीक तव्हांखे छा चइजे। Vice President Overseas Aftab Kazi.